ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सबई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जे 11 अध्याय में ॾिठो हो त ब्रह्मा जी जे चवण ते नारद मुनि अची देवताउनि ऐं दैतनि खे सम्झाइनि था ऐं लड़ाई यानी के युद्ध के बंद कराइनि था, यानी के देवताउनि जी विजय थिए थी। छो त दैतनि जा सब महावीर ऐं सेनापति मारिजी वञनि था ऐं तंहिंखां पोइ उन्हनि खे युद्ध न करणु घुरिजे। इन लाइ देवताउनि जी विजय थी ऐं दैतनि जी हार। सबई चओ जय श्री कृष्णा। अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जो 12 अध्याय शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे मोहिनी रूप ते श्री महादेव जी जो मोहित थियणु। राजा परीक्षित पुछियो त हे सुखदेव जी, मोहिनी रूप अहिड़ो कहिड़ो सुंदर आहे जंहिंखे ॾिसी सभई देवताऊं ऐं दैत अहिड़ो मोहिजी विया जो दैतनि खां अमृत पीअणु विसरी वियो। श्री सुखदेव जी चयो त हे राजा, मां उन रूप जो बयान तोखे केतिरो ॿुधायां। उहो मोहिनी रूप अहिड़ो सुंदर हो जो हिन खे ॾिसी श्री महादेव जी बि जंहिं कामदेव खे भस्म करे विधो हो, उहो बि मोहिजी वियो त देवताऊं ऐं दैत ऐं आदमी कहिड़ी शुमार में आहिनि जे पाण खे संभाले सघनि। इहा कथा हिन तरह आहे त हिकिड़े ॾींहुं माता पार्वती महादेव खे चयो त विष्णु भॻवान जंहिं स्त्री रूप सां दैतनि खे मोहियो हो, सो रूप मां ॾिसणु थी चाहियां। इहो ॿुधी श्री महादेव पार्वती समेत नंढी गुण ते चढ़ी वेंकट में विष्णु भॻवान वटि आयो। विष्णु भॻवान खेनि इज़त सां विहारे पुछियो त अॼु तव्हांजो कीअं अचणु थियो आहे। तॾहिं श्री महादेव विष्णु भॻवान जी स्तुति करे वेनती कई त हे दीनानाथ, जंहिं रूप सां तव्हां दैतनि खे मोहियो हो, उहो रूप कृपा करे मूंखे ॾेखारियो। विष्णु भॻवान चयो त हे महादेव जी, मोहिनी रूप खे ॾिसण सां तूं काम जे वस थी बेकार थी वेंदे। श्री महादेव जी जवाबु ॾिनो त दैत पंहिंजे मन ऐं इंद्रियनि खे न जीते कामदेव जी जे वस में रहनि था, तंहिं करे उन्हनि जी इहा हालत थी हुई। लेकिन मां पंहिंजी इंद्रियनि खे वस में रखंदो आहियां, तंहिं करे मोहिनी रूप ॾिसी उन ते मोहित थी नथो सघां ऐं पार्वती बि उहो रूप जो वधण ऐं घटिजण, खाइण ऐं पहिरण खां रहित आहे। कंहिंखे बि ॾिसण में नथो अचे, उहो रूप ॾिसण थी चाहे। नारायण जी चवनि था त तूं उन रूप खे ॾिस ऐं सुरगुण रूप मुंहिंजो उनखे ॾिसणु घुरिजे। जंहिंखे निर्गुण ॾिसण जो ज्ञान न हुजे, जंहिं करे सुरगुण रूप ॾिसी निर्गुण रूप सां प्रीत पैदा करे, ऐं जेके अज्ञानी मुंहिंजे निर्गुण रूप खे नथा ॾिसी सघनि, तिन खे मां पंहिंजे सुरगुण रूप जो दर्शन ॾेई ज्ञानी बणायां थो, जीअं हू थोरो थोरो प्रेम करे पंहिंजो मतिलबु पाए वञनि। जॾहिं उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ॿुधण ते बि श्री महादेव जी मोहिनी रूप ॾिसण लाइ घणो चयो, तॾहिं वेंकटनाथ खिली चयो त तूं ऐं पार्वती ॿई ओट में वञी बीहो त मां तव्हांखे पंहिंजो मोहिनी रूप ॾेखारियां, लेकिन ख़बरदार रहिजो। ईअं चई श्री विष्णु भॻवान उतां अंतर्ध्यान थी वियो।
जॾहिं श्री महादेव ऐं माता पार्वती ॿई वञी ओट में बीठा तॾहिं श्री श्याम सुंदर जी इच्छा सां उन हंधि करोड़ बाग तमामु चङे कुंड में तला ऐं ॿियनि केतिरनि क़िस्मनि जी पखियुनि समेत पैदा थियो। उन वक़्तु श्री महादेव ऐं माता पार्वती ॾाढी इच्छा सां चौधारी निहारे पाण में चयो थे त ॾिसजे हाणे उहो रूप किथां थो प्रगट थिए। ऐं माता पार्वती जंहिं पंहिंजी सुंदरता करे ॿिए कंहिं बि स्त्रीअ खे पंहिंजे बराबरि न थे सम्झियो तंहिंखे हिन मोहिनी रूप ॾिसण जी ॾाढी चाह न हुई। हिन इहो वीचारियो थे त ॾिसां त उहो रूप मूं खां वधीक सुहिणो आहे या न। उन इच्छा सां माता पार्वती उथी बि उन बाग में चौधारी निहारियो थे। जंहिं वक़्तु श्री महादेव ऐं माता पार्वती मोहिनी रूप ॾिसण वास्ते घणी आशा रखी वेठा हुआ तंहिं वक़्तु ओचितो हिकिड़ी तरफ़ खां मोहिनी रूप स्त्री तमामु सुंदर कपिड़ा ऐं गहना पहिरे प्रगट थी। हिन जो मुखड़ो विॼ वांगुरु चमकियो थे ऐं जराऊ साड़ी पयल हिकिड़ो कपिड़े जो बाल तमामु चङो ऐं गोल रेशम सां सुबियल जंहिं सां छोकिरा रांदि कंदा आहिनि पंहिंजे हथ में खणी आकाश में उछले वरी पकड़ियो थे। उन बाल उछलण करे आकाश ऐं पृथ्वी यानी हेठि मथे निहारण वक़्तु संदसि छाती अहिड़ी सुंदर थे ॾिसण में आई जो ॾिसंदड़ जो मन हिकदमि ठॻिजी वञे। अहिड़ी तरह हू उन बाग में चौधारी बाल कुॾंदे थे घुमी। जीअं अञा श्री महादेव जी ऐं उन जूं अखियूं चार थियूं त उन मोहिनी रूप स्त्री अख जो इशारो करे मुश्कियो। तीअं श्री महादेव जी उन जी अख बञण ॾिसी काम जे वस थी उन ते मोहिजी वियो ऐं उन स्त्री जे पुठियां हलंदो रहियो। जॾहिं उहा महासुंदरी श्री महादेव सां का बि सुञाणप न रखी अॻिते हलण लॻी तॾहिं महादेव जी उन जे पुठियां ईअं डोरियो जीअं काम वस्ती बैल गांइ जे पुठियां डोरे थो। कामदेव बि वज वठी श्री महादेव जीअ खां पंहिंजो बदिलो वरितो। जॾहिं महादेव उन सुंदरीअ वटि पहुतो त उन पलव विझी पंहिंजो मोह लिकाए छॾियो। सभई चयो जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8हें स्कंद जे 12हें अध्याय जो पहिरियों भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चओ जय सिया राम। राधे राधे।